त संगवारी हो, आप मन ला तो पता होही कि मुनगा भाजी जो हे हमर शरीर बर कत्ता ज्यादा फायदेमंद होथे, अउ साथे म एला आप मन सुखा के एकर चूर्ण भी बना के रख सकत हव। अउ जब कभी लइका मन के पेट वेट दर्द होथे, त आप मन ये चूर्ण ल ओला दे सकत हो संगवारी हो। त मुनगा भाजी हर बहुत से बीमारी के रामबाण इलाज भी हे। त एकर हफ्ता म एक दिन तो जरूर सेवन करना चाहिए संगवारी हो, जेकर ले आप मन हमेशा स्वस्थ रहू। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मुनगा भाजी चना दाल के बहुत ही मजेदार से रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला मुनगा भाजी पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त आज एला हमन बनाने वाला हन एकदम अलग तरीका से, अउ साथे म जब आप मन मुनगा भाजी ला चना दाल के साथ बनाहू ना, तेकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू। एहर बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो, अउ साथे म एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर मुनगा भाजी हर कतना ज्यादा टेस्टी बन के तैयार हो हे, वो भी एकदम खिले खिले बने हे। त आज आप मन मोर एक एक टिप्स ला जरूर फॉलो करहू अउ एकदम परफेक्ट तरीका से मुनगा भाजी चना दाल के साग बना के देखहू संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो तो चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मुनगा भाजी के साग बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हो एक पाव के करीब मुनगा लेहे हौं। त एहर बढ़िया हरियर पत्ता हे संगवारी हो। एमा आप मन ला हल्का से केवरी पत्ता के ही इस्तेमाल करना हे। एकर ले आप मन के सब्जी हर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। आप मन ला एमा बुढ़वा पत्ता, एकदम काला काला वाला पत्ता के इस्तेमाल नइ करना हे। त अब हमन सबले पहली एला बढ़िया से निमार लेबो। त एला निमारे के भी एक अलग तरीका हे संगवारी हो। त एला निमारे बर सबले पहली आप मन एला हल्का से झड़ा लेना हे, जेकर ले एमा कीड़ा वगैरह होही, ओहर निकल जाही संगवारी हो। अउ साथे म एला आप मन इसे लंबा लंबा खींच लेहू, त एकर पत्ता ह आसानी से निकल जाथे। त सब भाजी के निमारे के अलग-अलग तरीका होथे, जेला आप मन एक बार जानहू ना, त आप मन ला बहुत ही मजा आही भाजी बनाए म। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा भाजी के रेसिपी अपलोड हे, जेला आप मन बहुत ज्यादा पसंद करव संगवारी हो, ओकर बर दिल से धन्यवाद। अउ आगे आप मन ला अउ कौन सा भाजी के रेसिपी देखना हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू, मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त सब भाजी ला इसे बढ़िया से निमारे के बाद अब हमन एला हाथ ले इसे तोड़ लेबो। बहुत झन मन एला काट के भी डालथे संगवारी हो, पर हमर साइड में एला काटे नइ जाए, त एला हमन ला अइसने ही हाथ ले तोड़ लेना हे। अउ तोड़े के बाद एला आप मन पानी ले एक ले दो बार बढ़िया से धो लेहू। त देख सकत हव, मैं हर सब भाजी ला बढ़िया से धो लेहे हव। अउ आज हमन एला बनाने वाला हन चना दाल के साथ में। त इहाँ मैं हर देख सकत हव, थोड़े से चना दाल ला पानी म आधा घंटा बर भिगा के रखे रहे, अउ एहर काफी अच्छा से भीग चुके हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन कढ़ाई में डाल देहू चना दाल ला। एकरे साथ में अब हमन एमा 1 से 2 गिलास के करीब पानी डाल के एला ढक देबो, अउ एला ज्यादा आंच म बढ़िया से पके देबो। त ए भाजी हर चना दाल के साथ में काफी स्वादिष्ट लगथे। वैसे आप मन मुनगा भाजी ला काकर साथ में खाना पसंद करथो, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, चना दाल हर काफी अच्छा से पक चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो टमाटर ला। त इहाँ मैं हर दू ठी टमाटर के इस्तेमाल करत हव। एकरे साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त मुनगा भाजी में जब आप मन इसे टमाटर डाल के बनाहू ना, त एकर ले मुनगा भाजी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। अउ अब हमन एमा सब भाजी ला डाल देबो। त अभी हमन ला एमा चम्मच नइ चलाना हे। जब एहर हल्का से पक जाही, ओकर बाद ही हमन एमा चम्मच चलाबो। त अब हमन एला ढक के मीडियम आंच म 1 से 2 मिनट बर पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, भाजी के मात्रा हर काफी कम हो चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा बढ़िया से चम्मच चला लेबो संगवारी हो। त अभी जो हे भाजी एक साथ चिपक गे हे, त एला चम्मच ले हल्का हल्का फैला लेहू संगवारी हो, जेकर ले आप मन के भाजी हर एक साथ चिपकही नहीं। त एला हमन ढक के 1 से 2 मिनट बर अउ बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर मुनगा भाजी जो है काफी अच्छा से पक चुके हे, अउ एकरे साथ में टमाटर भी काफी अच्छा से पक चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त जब आप मन ये तरीका ले मुनगा भाजी ला बनाहू ना, त आप मन एकर स्वाद ला भूल नहीं पाहू। एकर साथ में एहर काफी ज्यादा टेस्टी लगथे। त सब भाजी ला निकाले के बाद अब हमन चलथन एला बघारे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन कढ़ाई में डाल देहू तेल। त इहाँ मैं हर 2 छोटे चम्मच तेल के इस्तेमाल करत हव। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो लहसुन के टुकड़ा। त इहाँ मैं हर सात-आठ कली लहसुन के लेहे हव संगवारी हो। त एला हमन ला हल्का से भूंज लेना हे। अउ जब लहसुन ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा चार से पांच सूखा लाल मिर्च डाल देबो। त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में डाल देबे बारीक कटे प्याज। त प्याज डाले ले मुनगा भाजी के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। अउ अगर आप मन ला भाजी में प्याज पसंद नहीं होही, त आप मन एला स्किप कर सकत हव, पर एक बार आप मन भाजी में प्याज डाल के देखो संगवारी हो, एकर स्वाद जो है आप मन भूल नहीं पाहू। त एला हमन ला बढ़िया से सुनहरा होत ले भूनना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, प्याज जो है काफी अच्छा से भून चुके हे। त अब हमन एमा डाल देबो भाजी ला, अउ एला बढ़िया से चम्मच चला लेबो। त बिना बघार के भाजी के स्वाद जो है नइ आए, त ओकरे बर भाजी ला बघार देना बहुत ही जरूरी है संगवारी हो। अउ ये तरीका ले जब आप मन बघार देहू ना, त एकर ले आप मन के भाजी के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ आप मन एक कटोरी के जगह दू कटोरी भी भाजी खाहू ना, तभो आप मन के मन नइ भरय। त ये लो, हमर गरमा गरम मुनगा भाजी चना दाल के साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हव। अउ साथ में ये तरीका ले आप मन एक बार जरूर मुनगा भाजी ला बना के देखो। नई खवैया मन भी खाना शुरू कर देही संगवारी हो। एहर एते ज्यादा टेस्टी बन के तैयार हो हे। आशा करत हव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।